गुड मॉर्निंग। थंडा सर्दी कफ हेले आमे टिके घर उपाय काढ़ा बनैकी पीऊ आउ सोरिष तेल रे कला जीरा पकईकी ताको उषुम करके तंटी गला रे छाती रे मालिश करवा से भी टिके उपशम मिलिबो। आ पाटी की स्वाद पई टिके कला जीरा पकईकी आज अटार रुटी बनैबा जोटा कि पाटी को स्वाद लगे सहित हजम भी हेबो। आम तुरंत टिके घर उपचार करबा पुणी भल नहले डॉक्टर परामर्श नबा। वीडियोटी भल लगे छोट से लाइक टे करदेबे आ सब्सक्राइब करदेबे खुशी खुशी रे। धन्यवाद।